सर जो प्रोजेक्ट रही सर कौन कौन फैसिलिटी दउछन जने कस्टमर को बाउंड्रिंग वाल दउछु, इलेक्ट्रिसिटी दउछु, सीसी कैमरा दउछु, सिक्यूरिटी गार्ड मध्ये 24/7 सिक्यूरिटी गार्ड मध्ये हमें अवेलेबल रखिछु एवं गेट ऑल द गेट आउट ऑफ सोसाइटी 2 मास भीतर यदि आपण रजिस्ट्रेशन करचंती प्रथम जो 10 जण रजिस्ट्रेशन करिवे तांको भीतर लकी ड्रॉ कूपन अछि तो फर्स्ट प्राइज रहउची सेकंड प्राइज रहउची थर्ड प्राइज रहउची करतिबे हां मो लेफ्ट साइड रे कस्टमर भी घर स्टार्ट कर देलेनी। नमस्कार जय जगन्नाथ स्वागत करछि आ गोटे वीडियो को। तो आज का डेट रे समस्त चाहती भुवनेश्वर रे निजर गोटे घर तो घर करिया पे हेले गोटे जगार आवश्यक रही जोटा कि आपन गोटे भलो लोकेशन में मिलवा दरकार आ भुवनेश्वर टू बहुत पाखरे थिया दरकार आ जेमिति कि सब फैसिलिटीज रहिथिया दरकार जेमिति कि रोड सर्विस रहिला बाउंड्री वाल रहिला आ सब किसी फैसिलिटी अछि तो सेही बळी एक वीडियो नै आसी मु वर्तमान अछि दिव्यज्योति होम्स प्राइवेट लिमिटेड रे जोटा रही भुवनेश्वर बमिखाल रे लोकेशन लिंक डिस्क्रिप्शन रे रहइबो। तो जो जगह रही जो प्रोजेक्ट दुटा रही तो से प्रोजेक्ट डिटेल्स जानिबा हमें दिव्यज्योति होम्स एंड प्राइवेट लिमिटेड जे मार्केटिंग रो हेड रही पचारि बुझिबा दिव्यज्योति होम्स प्राइवेट लिमिटेड रे जे संजय सर अछंती मार्केटिंग रो हेड तांको पचारि बुझे जो प्रोजेक्ट दुटी अछि ता लोकेशन टा कोठी रहइबो आ जो ऑफिस टी रही ता लोकेशन टा कोठी रहइबो। सर नमस्कार। नमस्कार वेलकम करछि सर हम चैनल को। सर आपन नाटा के कह देबे आ जो ऑफिस टा रही आपनकर तो लोकेशन टा ठीक कह देबे। सर मो नाम अछि संजय कुमार पात्र मो दिव्यज्योति होम्स प्राइवेट लिमिटेड रो मार्केटिंग हेड रो अछि। तो हम ऑफिस टा होछि प्लॉट नंबर 1387 लेन 3A साई विहार जोटा कि आपन बमिखाल वेस्ट कैनाल साइड रे। सर जो प्रोजेक्ट भी चले छी आपनकर को लोकेशन सर अछि। सर हमर प्रोजेक्ट चलछि वर्तमान बालीहंता पुलिस नियर द पुलिस स्टेशन पाखरो 1 किलोमीटर गला परे लेफ्ट हैंड साइड रे हमर बड़ा मेगा प्रोजेक्ट चलछि जोटा कि होछि धबळाहार प्रोजेक्ट आ प्रोजेक्ट ना होछि दिव्यज्योति वाटिका प्रोजेक्ट सर केते स्क्वायर फीट रही छै प्रोजेक्ट हमर सेठी वर्तमान 60 70 एकड़ रो प्रोजेक्ट जेहेतु हमर तीनटा फेज रे हम सेठी प्रोजेक्ट करिछु। फर्स्ट फेज रे प्रोजेक्ट ऑलरेडी सेल आउट हो जाई छै लोक घर आराम करि छलेनी। सर जो प्रोजेक्ट रही सर कौन कौन फैसिलिटी दउछन जने कस्टमर को हमें ताको 30 फीट रास्ता दउछु कस्टमर को 30 फीट रास्ता पूरा मेन रोड रहइबो 30 फीट रास्ता मेन रोड पूरा 30 फीट रास्ता। नेक्स्ट बाउंड्रिंग वाल दउछु, इलेक्ट्रिसिटी दउछु, सीसी कैमरा दउछु, सिक्यूरिटी गार्ड मध्ये 24/7 सिक्यूरिटी गार्ड मध्ये हमें अवेलेबल रखिछु एवं गेट ऑल द गेट आउट ऑफ सोसाइटी। तो सर जेमति कहउतले कि जदि आपण नउचंती प्लॉट दिव्यज्योति होम्स प्राइवेट लिमिटेड तो आपन को सब फैसिलिटीज मिली जो सर जेमति कहउतले कि बाउंड्री वाल टू लगे कि सिक्यूरिटी सर्विस पर्यंत आपन को मिलिबो। चिल्ड्रन्स प्लेग्राउंड मध्ये करूछु, मैरिज मंडप मध्ये करूछु जेहेतु आपनकर टोटल गेटेड सोसाइटी टाइप रो सेटा हमर करा जो तो बहुत ही बढ़िया फैसिलिटी अछि। आ गोटे क्वेश्चन सर आपन को तो बहुत कस्टमर को डाउट हुए तो आजिकली बहुत माने चीट होछि जे जगह को नहीं भुवनेश्वर एरिया के बेसिकली तो कौन गारंटी सर रहइबो आपन सर चीट तो मु हम प्रोजेक्ट ऊपर मु 1000% गारंटी देबी जो हमर 1000% दउछु गारंटी एति पई जे हमर होछि जेन्युइन प्लॉट काहे कि जेन्युइन प्लॉट कहउछि जे वर्तमान हमर ओनर जे अछंती कंपनी ओनर जे अछंती मिसेस जोस्ना रानी दास एवं दिलीप कुमार दास 70% प्लॉट ताको नाम अछि तेणु रजिस्ट्रेशन से देबे 30% प्लस चासी का नाम अछि जोटा कि हमें चासी हमको रजिस्ट्रेशन करिवे तो एते राउ कोन से प्रकार लिटिगेशन नाही काहे कि हमर 14 वर्ष हे गला 12 14 वर्ष हे गला पूरा हमर ऑफिस प्रोजेक्ट आज पर्यंत कोन से कस्टमर हमर कोन से कस्टमर एलिगेशन आसी नाही हमर निज प्रोजेक्ट बोली हमें कहनु काइना सेति कि आपण कस्टमर संगे मते कथा हे परिबे। तो जेन्युइन प्लॉट अछि जेन्युइन ऑफिस अछि ओन ऑफिस एटा मैडम सर करडा ओन ऑफिस तो एतर कोन से प्रकार लिटिगेशन नाही मोटा 100% कोन 1000% आपण गारंटी दउची आपण टोटल लिटिगेशन फ्री प्रोजेक्ट हम चाची से जो नेक्स्ट प्रोजेक्ट होई को लोकेशन सेटा होची आपनकर धबळाहार प्रोजेक्ट रु डिस्टेंस रो मात्र 2 किलोमीटर आपण जानिथिबे कोन भुवनेश्वर समझ जानिथिबे जे रंग बाजार बोले बाजार बस रंग बाजार पाखरे किना हम सेटा प्रोजेक्ट चालची बे 2 मास हला सेटा हमर लॉन्च करा जायछि तो जहां फैसिलिटी सेठी अछि एठी भी सेम फैसिलिटी सर एठी केते अछि एकर जगह एठी वर्तमान 70 80 टा प्लॉट हम आनिछु फर्स्ट हां आनिछु
ତାପରେ ନେକ୍ସଟ ମଧ୍ୟ ପ୍ରପୋଜାଲ ଚାଲିଛି ଆମର ପ୍ଲଟ କିଛି ଆଣିବା ପାଇଁ। ସାର୍ କେତେ କଣ ପ୍ଲଟ ଗଲାଣି ସେଠି? ବର୍ତ୍ତମାନ ତ ଆମର ପୁରୁଣା ପ୍ରୋଜେକ୍ଟ ଆପଣଙ୍କୁ ଧବଳାହାର କହିଲି, ଧବଳାହାର ଫାର୍ଷ୍ଟ ଫେଜ ଆମର ଅଲରେଡି ସରିଯାଇଛି। ସେକେଣ୍ଡ ଫେଜ ରୁ ବି 30% ଆମର ସରିଗଲା, 70% ପାଖାପାଖି ଅଛି। ତ ନୂଆ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ରୁ ବର୍ତ୍ତମାନ 2 ମାସ ହେଲା ତ ଲଞ୍ଚ ହେଇଛି, ତଥାପି ସେଠୁ 7-8ଟା ପ୍ଲଟ ବୁକିଂ ଅଲରେଡି ସରିଗଲାଣି। ସେ ଯୋଉ ଦୁଇଟା ପ୍ରୋଜେକ୍ଟ ରହିଛି କଣ କେମିତି ପ୍ରାଇସ୍ ରହିବ ଟିକେ କଷ୍ଟମରଙ୍କୁ କହିବେ? ସାର୍ ଦେଖନ୍ତୁ, ପ୍ରାଇସ୍ ଆପଣ ଚିନ୍ତା କରିବେ ଯେ ଭୁବନେଶ୍ୱରରୁ 4 ରୁ 4.5 କିଲୋମିଟର ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ 5 କିଲୋମିଟର ଡିଷ୍ଟାନ୍ସ ରେ ଆମେ ଯୋଉ ପ୍ରାଇସ୍ ରେ ଦଉଛୁ ଜାଗା ସେଠି କେହି ଦଉନାହାନ୍ତି। ପ୍ରଥମ କଥା, ଆମର ସବୁ ଜେନ୍ୟୁଇନ୍ ପ୍ରାଇସ୍। ଆମେ ଚାହୁଁ କଷ୍ଟମରଟା ଆମକୁ ସାଟିସ୍ଫାଇ ହେଇକି ଜିନିଷଟା ନଉ, ବୁଝିପାରିଲେ? ତ ଆପଣଙ୍କର ଯଦି ଲୋକେ ଆପଣ ଯାଆନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ, ଆପଣ ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କ ଭିଡିଓ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣ କଷ୍ଟମରକୁ ଦେଖାନ୍ତୁ, ଆମ ଲୋକେସନଟା ଦେଖାନ୍ତୁ, ଆମ ପ୍ଲଟ ଦେଖାନ୍ତୁ, ଆମ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ଦେଖାନ୍ତୁ। ଇଣ୍ଟରେଷ୍ଟେଡ କଷ୍ଟମର କୁ ଅଫିସ ଆସନ୍ତୁ, ବସେଇବା, ତାଙ୍କୁ କଥାବାର୍ତ୍ତା ହବା, କିନ୍ତୁ ଭଲ ପ୍ରାଇସ୍ ରେ ଆମେ ଦବୁ। ସାର୍ ଯେମିତି କହୁଥିଲେ କି ଆପଣଙ୍କୁ ଅନ୍ ଟେବୁଲ ନେଗୋସିଏସନ ହେଇଯିବ, ସ୍କ୍ରିନରେ ନମ୍ବର ଚାଲିଛି, ଆପଣ କଣ୍ଟାକ୍ଟ କରିକି ଆସନ୍ତୁ, ଅଫିସ ଭିଜିଟ କରନ୍ତୁ, ଆଉ ସାର୍ଙ୍କ ସାଙ୍ଗେ ମଧ୍ୟ ଯାଇ ସାଇଟ୍ ବି ଭିଜିଟ କରନ୍ତୁ। ବହୁତ ବଢିଆ ପ୍ରାଇସ୍ ରେ, ମାନେ କହିବାକୁ ଗଲେ କି ଭୁବନେଶ୍ୱର ଏରିଆରେ ଯାହା ବି ପ୍ରାଇସ୍ ଥିବ ତାଠୁ କମ ପ୍ରାଇସ୍ ରେ ମିଳିଯିବ ଏଠି। ନିଶ୍ଚୟ। ଠିକ ଅଛି, ହଁ ତ ଏବେ ଆମେ ଯିବା ଯୋଉ ସାଇଟ୍ ଦୁଇଟା ରହିଛି, ତ ସେ ସାଇଟ୍ ବୁଲିକି ଦେଖିବା କଣ କେମିତି ରହୁଛି ଫାସିଲିଟି ଯିବା ପାଇଁ, ଗାଡି କ୍ଲିୟରାନ୍ସ ଅଛି ନାହିଁ, ରୋଡ ରୁ କେତେ କିଲୋମିଟର ରହିଛି, ପୁରା ଡିଟେଲ୍ସ ଏଇ ଭିଡିଓରେ ଆପଣ ପାଇବେ। ହଁ, ଆଉ ଅଫିସ ର ଲୋକେସନ ଲିଙ୍କ ମୁଁ ଡେସ୍କ୍ରିପସନ ରେ ଦେଇଦେବି, ଆଉ ଜାଗାର ଲିଙ୍କ ମଧ୍ୟ ମୁଁ ଡେସ୍କ୍ରିପସନ ଦେଇଦେବି, ଆପଣ ଇଜିଲି ଆସି ପହଞ୍ଚି ପାରିବେ। ଆଉ ସାର୍ ଏବେ ଆମେ ଯିବା ଟିକେ ଦେଖିଦବା ନିଶ୍ଚିତ, ଆପଣ ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିଦେବେ, ଆମ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ଦିଟା ଦେଖିଦେବେ। ସାମ୍ନାରେ ରହିଲା ଭୁବନେଶ୍ୱର ପୁରୀ ସାଇ ମନ୍ଦିର ଟ୍ରାଫିକ। ଏଇଠୁ ଆପଣ ଲେଫ୍ଟ ଟର୍ନ ନେବେ। এই যে রোডটি দেখুছেন ইয়ে হচ্ছে টঙ্কপাণি রোড। সাই মন্দির ট্রাফিক ঠার রঙ্গবଜାର পাখে থাকা প্রোজেক্টর ডিস্টান্স রয়েছে মাত্র 4 ରୁ 5 কিলোমিটর। এই যে ট্রাফিকটি দেখুছেন রাইট সাইড কু বাଳ কাটিকি রাস্তা ଅଛି, ଆଉ লেফট সাইড কি রয়েছে বালিଅন্তা। এই ট্রাফিক ঠার রঙ্গবଜାର প্রোজেক্ট মাত্র 2.5 কিলোমিটর রয়েছে। ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଦିବ୍ୟଜ୍ୟୋତି ହୋମ୍ସ ପ୍ରାଇଭେଟ ଲିମିଟେଡ ଯୋଉ ରଙ୍ଗବଜାର ପ୍ରୋଜେକ୍ଟ ସାଇଟ୍ ରେ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଇଛି। ଦେଖିପାରୁଥିବେ 3 ଏକର ବହୁତ ବଡ ପ୍ରୋଜେକ୍ଟରେ ଅଛି। ଆଉ ମୋ ସାଥିରେ ଅଛନ୍ତି ଆଦିତ୍ୟ ଭାଇ। ଭାଇ ନମସ୍କାର। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆଦିତ୍ୟ ଭାଇ ଆମକୁ ଯୋଉ ପ୍ରୋଜେକ୍ଟଟା ରହିଛି ରଙ୍ଗବଜାର ପ୍ରୋଜେକ୍ଟଟା, ତ ଆମକୁ ବୁଲେଇକି ଦେଖେଇବେ। ଭାଇ ଏଇଟା ତ ରହିଲା 30 ମିଟର ରୋଡ, ଏଇପଟ ଯୋଉଟା ରହିଛି ଏଇଟା କଣ ରହିଛି? ସେ 30 ମିଟର ରୋଡ। ଆଉ ଏଇ ଯୋଉଟା ହେଇଛି ମାର୍କିଂ ସବୁ ହେଇଛି ବାଉଣ୍ଡରୀ ୱାଲ, କଷ୍ଟମର ଯେତିକି ତା ଡିମାଣ୍ଡ ରହୁଛି ଆମର, ଆମେ ସେଇ ଅନୁସାରେ ତାକୁ 2000 ଦରକାର କି 1200 ଦରକାର କି ଯେତିକି ସ୍କୋୟାର ଫିଟ୍ ଦରକାର ସେଇ ଅନୁସାରେ କାଟିକି ତାକୁ ମାର୍କିଂ ହେଇଯାଇଛି ଗୋଟେ ଲାଇନ ର, ନାଇଁ କି? ଦିଆହେଇଛି। ସମସ୍ତେ ତ ଜାଣିଛନ୍ତି ଭୁବନେଶ୍ୱର ଏରିଆରେ ଯୋଉମାନେ ଅଛନ୍ତି ଜାଣିଥିବେ ରଙ୍ଗବଜାର ମାର୍କେଟ କେତେ ବାଟ ହବ ଏଇଠୁ? ମାତ୍ର 600-700 ମିଟର ଭିତରେ ଏଇଠି ନା ମାର୍କେଟ ଟା ପାଖରେ ମିଳିଯିବ, ଆପଣ ସବୁ ଫାସିଲିଟି ରଙ୍ଗବଜାର ଏରିଆ ହିଁ ଯାଉଛି। ରଙ୍ଗବଜାର ଏରିଆ ସେଠି ସବୁ ମିଳିଯିବ, ଆଭେଲେବୁଲ ସବୁ ଆପଣ ଯାହା ଦରକାର ସେଇଠି ରଙ୍ଗବଜାରରେ ମିଳିଯାଉଛି। ତ କହିବାକୁ ଗଲେ ବି ଭୁବନେଶ୍ୱରଠୁ ମାତ୍ର 4 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଲୋକେସନ ଟା ରହୁଛି, ବହୁତ ପାଖ ଅଛି। ଆଉ ଯୋଉ ପୁରୀ ରୋଡ ରହୁଛି, ପୁରୀ ରୋଡ ରୁ ମାତ୍ର 2-3 କିଲୋମିଟର ଭିତରେ ହବ। ଆଉ ରଙ୍ଗବଜାର ମାର୍କେଟ ବି ଆପଣଙ୍କର 500 ରୁ 700 ମିଟର ଭିତରେ ରହିଯାଉଛି, ବହୁତ ବଢିଆ ଲୋକେସନ ରେ ଅଛି। ଭାଇ ଯୋଉ ସଞ୍ଜୟ ସାର୍ କହୁଥିଲେ ସିକ୍ୟୁରିଟି ସର୍ଭିସ ପୁରା 24/7 ରହୁଛି। ଆପଣ ନିଜେ ବି ଦେଖିଛନ୍ତି ସିକ୍ୟୁରିଟି ଅଛି? ହଁ, ସିକ୍ୟୁରିଟି ଜଣେ ଅଛନ୍ତି, ମୁଁ ବି ଦେଖୁଥିଲି। ଯଦି ଏମର୍ଜେନ୍ସି ଇମିଡିଏଟଲି ଘର ଚାହୁଁଛନ୍ତି କରିବା ପାଇଁ, ତ ଆମର କ୍ୟାମେରା ଫ୍ୟାମେରା ସିଷ୍ଟମ ସିକ୍ୟୁରିଟି ଅଛି, କିଛି ଟେନସନ ନାହିଁ। ଆପଣ ଡେ 1 ରୁ ବି ଷ୍ଟାର୍ଟ କରିପାରିବେ, ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ ହେଲା ପରେ ବି ଆପଣ ଡେ 1 ରୁ ବି ଘର ଆପଣଙ୍କ ଷ୍ଟାର୍ଟ କରିପାରିବେ। ଆଉ ଯଦି ଆପଣ ରଙ୍ଗବଜାର ପ୍ରୋଜେକ୍ଟ ଏରିଆରୁ ଜାଗା ନଉଛନ୍ତି, ଗୋଟେ ସ୍ପେଶାଲ ଅଫର ଆପଣଙ୍କ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଅଛି। ତ କୌଣସି ଜାଗାରେ ବି ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବନି, କେବଳ ଦିବ୍ୟଜ୍ୟୋତି ହୋମ୍ସ ପ୍ରାଇଭେଟ ଲିମିଟେଡ ତରଫରୁ ଏଟା ସ୍ପେଶାଲ ଅଫର। 2 ମାସ ଭିତରେ ଯଦି ଆପଣ ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ କରୁଛନ୍ତି, ପ୍ରଥମ ଯୋଉ 10 ଜଣ ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ କରିବେ ତାଙ୍କ ଭିତରେ ଲକି ଡ୍ର କୁପନ ଅଛି। ତ ଫାର୍ଷ୍ଟ ପ୍ରାଇଜ ରହୁଛି, ସେକେଣ୍ଡ ପ୍ରାଇଜ ରହୁଛି, ଥାର୍ଡ ପ୍ରାଇଜ ରହୁଛି। ପ୍ରଥମ ପ୍ରାଇଜ ଟି ରହୁଛି ହିରୋର ଗ୍ଲାମର ଗାଡି, ଆଉ ସେକେଣ୍ଡ ପ୍ରାଇଜ ଟି ରହୁଛି ହୁଣ୍ଡାର ଆକ୍ଟିଭା, ଆଉ ଥାର୍ଡ ପ୍ରାଇଜ ରହୁଛି ଆଇଫୋନ ରହୁଛି। ତ ଅଫର ଟି ମାତ୍ର 2 ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଛି। ତ ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ଆସିକି ଦିବ୍ୟଜ୍ୟୋତି ହୋମ୍ସ ପ୍ରାଇଭେଟ ଲିମିଟେଡ ରୁ ଜାଗା ବୁକିଂ କରନ୍ତୁ। ଆଉ ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ ଯୋଉମାନେ କରୁଛନ୍ତି ପ୍ରଥମ 10 ଜଣ, କେବଳ ତାଙ୍କ ପାଇଁ ଏଇ ଲକି ଡ୍ର କୁପନ ଟା ରହୁଛି। ତାଙ୍କ ଭିତରୁ ଫାର୍ଷ୍ଟ, ସେକେଣ୍ଡ, ଥାର୍ଡ ଯିଏ ହେବେ ତାଙ୍କୁ ମିଳିଯିବ, ନା କଣ ଭାଇ? ତ କଣ ରହୁଛି ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଏରିଆରେ ବର୍ତ୍ତମାନ କଣ ଚାଲିଛି? ଦେଖନ୍ତୁ, ପ୍ରଥମ ତ ରଙ୍ଗବଜାର ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଅଛି, ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି। ସେକେଣ୍ଡ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଗୋଟେ ଆମ ଏମପି ମହୋଦୟ ଅପରାଜିତା ଷଡଙ୍ଗୀ ସେଠି ଏଇ ଇଏରେ ମୁଁ କ୍ୟାମେରା ଭାଇଙ୍କୁ କହିବି ଦେଖିବା ପାଇଁ, ସେଇଠିକିନା ସେଇ ପୋଜିସନରେ କାମ ସେଇଠି ଚାଲିଛି କାମ। ମାନେ ଆରଡି ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ର 6 ମହଲା ବିଶିଷ୍ଟ ଗୋଟେ ଘର ହଉଛି ସେଠି, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଏମ୍ପ୍ଲୟି ମାନେ ସବୁ ଆସିକି ରହିବା ପାଇଁ ଏଠି ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଉଛି।
भाई रंग बजार प्रोजेक्ट आम देखिले बुलिकी जो बालियंता प्रोजेक्ट रही संजय सार कहते ये केते बाट हम सेटा बालियंता प्रोजेक्ट एठू मात्र आपनको 1.5 किलोमीटर भितर 1.5 किलोमीटर बर्तमान से साइड की जीवे टिके आज्ञा आम बर्तमान पहुंच जाइछु दिव्यज्योति होम्स प्राइवेट लिमिटेड रो जो रही दिव्यज्योति बाटिका जोटा मेघा प्रोजेक्ट रोची जोटा बालियंतार रही देखि पारे बोर्ड लगी दिव्यज्योति बाटिका बहुत बड़ प्रोजेक्ट अच्छी भाई केते एकर जगह अच्छी 50 प्लस सर होची 50 प्लस पूरा बहुत बड़ मेगा प्रोजेक्ट एटा मेगा प्रोजेक्ट ए प्रोजेक्ट रो एटा बोधे टॉप रोड टा नै एटा केते फुट रोची एटा 30 फुट रोड होची आपन ब्लैक टॉप रोड करी ब्लैक टॉप हां मेन स्टोरेज ड्रेनेज बाद ब्लैक टॉप करी दिया ड्रेनेज सिस्टम भी रहियो बहुत ली संजय सर बहुत बड़ प्रोजेक्ट का सब फैसिलिटी रोची हां जेन कहतले कि जो प्लांटेशन रोची हां प्लांटेशन रहियो देखिबे तो स्टार्टिंग मंदिर रोज आया पार्क रोज स्कूल भी करा होची आगे स्कूल भी करा होची सब माने गोटे कंप्लीटली गोटे सोसाइटी माने गोटे गाँ गाँ लागियो जेंति गोटे फैमिली तो देखि पारथिबे मो लेफ्ट साइड रे कस्टमर भी घर स्टार्ट कर देलेनी तो देखि पारथिबे काम तांकर फाउंडेशन उठिलानी सब आ सब घर केते कम सब स्टार्ट होलानी सेपट लाइन सेपट भी बोधे शुभ दिया हिची बोधे नै कि पिलर आरंभ होलानी हां से पताका लागि नै कि तो देखि पारथिबे आउ जने कस्टमर भी एपटे काम स्टार्ट कर दैछंती फाउंडेशन उठी सारलानी वर्तमान रड भी मध्ये पड़छि देखि पारथिबे नै कि भाई काम स्टार्ट हेलानी ए जो भाई जो वाल बोली ये केते स्क्वायर फुट सब अछि एटा आपन 2000 अछि अछि कोई सेम प्राइस एटी भी जे भी जति चाहिबे जे आपन जति हम सेंसर देई परबे 1200 नउसंदी जहाँ जति रिक्वायर रहउछि नै कि रिक्वायरमेंट अनुसार हम देउ तो आउ गोटे जेन कहते संजय सर जो स्ट्रीट लाइट रो तो ऑलरेडी देखि पारते खुंटा सब लागिलानी लाइट मध्य लागी सारछि आपण डे 1 रे घर स्टार्ट करबे ऑलरेडी तो घर स्टार्ट कर सेलेनी लोक तो आपण आसले भी जेबे भी रजिस्ट्रेशन करछंती डे 1 रो आपण घर स्टार्ट करि परिबे तो सेपट साइड रे मध्य होइलानी आ देखि पारथिबे ओ पछपटे जो कहते कि आदित्य भाई जो 50 एकर अच्छी बहुत बाट आम से जाई पारुनु कारण खरा बहुत होची सेपट जो जेसीबी ठुआ होईची तो सेपट से पर्यंत रही ना कि जगह बहुत बड़ ता आगु को मध्य रही जेहेतु गोटे बड़ प्रोजेक्ट रही मेगा प्रोजेक्ट बोली कहते तो मुझे जहाँ देखिली बहुत बड़ प्रोजेक्ट रही तो देखि पारते बहुत बड़ एरिया पूरा माने कहिया गले आखि पाउनी जेहेतु 50 एकर अच्छी जगह नहीं 50 एकर प्लस रही तो बहुत बड़ एरिया रही तो ठीक अच्छे तो अपन तो देखिले दिव्यज्योति होम्स रो दुईटा प्रोजेक्ट गोटे रही रंग बजार पाखे आ गोटे रही बालियंता पाखे जोटा रही बहुत बड़ प्रोजेक्ट रही मेगा प्रोजेक्ट जोटा कहते माने 50 एकर्स प्लस रही जगह तो कस्टमर भी घर स्टार्ट कर देले तो डेरी करंतुनी जल्दी जल्दी आसिकी आपण रजिस्ट्रेशन करी आपणकर घर मध्य स्टार्ट करंतु बहुत ही बढ़िया लोकेशन रे जगहटी अच्छी यदि यही बेली वीडियो देखा चाहूँगी ताले आम चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब करंतु पुणी देखा ये एक वीडियो रे रही नमस्कार जय जगन्नाथ।